जाना ताड़ा नेपाली भैया भाई। काल जोन बरखा भइल बा अच्छा। पानी तो ठीक भइल बा। हाँ। हमारा पानी ठीक बा। अच्छा। हाँ। तो हरम पानी रहे भाई, हमार तो परिवार के खेती रहे, भूल फूट के सब नीचे चल गए। हाँ सब नीचे, हाँ सब पानी बह गई भैया, सानी के तनी के वो परिवार रहे, भूल फूट गई, बह गई, सब खाला धर देलक पानी। अच्छा अई दशहरा का टाइम बा, तुरंत चढ़ी हथिया। हाँ अच्छा देखी सारा रखो। हाँ हाँ भगवा भी बलवान न छतर बाकी भगवान हमें बेहथिया के ना हो बाबा। ना बेहथिया कम ना भाई। हाँ हाँ खाए चलो जाओ। हाँ हाँ भाई खैले बा ना ना भाई खैले बानी, अब तो खाए पिए के बेरा भइल। अच्छा ठीक बा, हम जाते ठीक। हाँ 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 ठीक बा भैया, ठीक बा। अच्छा बाबूजी कवाड़िया खुला बाई। बहुत गरम बा। गर्मी तो बाबा। अरे खेत के मनुजदारी पत लगैले रही नो। तो मिला ना पूछू का टका के लावत नहीं। आई बाबू बुढ़िया रहे तो वे मलकिने रहे, अब मर गए तो तू ही न मारू। हेलो निमन से रखी हो बाबूजी। मैं संपत्ति रौरे भिरी बाटे ना बाबूजी। अरे बोलहिन बा। उठन दे अपनी पानी लेके तो पैर जाते तनी बाबूजी। हाँ। बाबूजी के बा बड़ी खुश से आवत नहीं। आओ तनी पानी लेके बाबूजी आओ तनी। ले बाबूजी फ्रिज वाला पानी एकदम ठंडे बाटे। ठंडा बा। हां एकदम ठंडा पानी बा लठिए दो। बाबूजी। कहले बाबूजी घामा में मत जाए, बाकी रहुआ है पैसा के तू छोलते चली जाए दी। अच्छा करिला बाबूजी, दी ना बाबूजी पैर जा दी दी। बाबूजी रहुआ खाली हुकुम करी ना बाबूजी, एने नौकर बनी। सुती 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 बाबूजी। आ तोरा बोहिन बोड़त पे तो मानत रे भाई। बाबूजी अब रौरा में है हमर बाबूजी में का अंतर बा? कुछ बा? रहुआ हमर पापा लगा, हम हो गए हमर पापा लगा, हम अपन पापा जी को खूब गोर जात रही। जानता नहीं बाबूजी। ओ बढ़िया आराम बुझाता। आराम कहाँ ना मिली बाबूजी। जाना तनी बाबूजी को बात कही। आए बाबूजी। हाँ बोलो। पेंशनिया कहिया मिली बाबूजी? अरे 2 तारीख के मिलेला। अरे बाप रे, कल है मिली? हो अरे बाबूजी के बात। और कुछ खाए के मन बा बाबूजी? हाँ आ तो शिकार खाए के मन करता। आज बन जाई बाबूजी, टेंशन मत ली तनिको। ठीक बनू? ओ बहुत आराम बा, बहुत आराम बा। ठीक है लगा, ठीक बा। आराम मिला तो बाबूजी? और बहुत आराम बा। हेलो बाबूजी। हाँ हो कहनी है पेंशनिया मिली नु जान तक बाबूजी। हाँ तो उहो पैसा हमारे के लिया के दे दे। सब तो है के हाजी? आई है कने वो कहे से बोला तड़ो रमेश बुबाड़ी। हां हमनी जानते नहीं रमेश बुबाड़ी के ना बड़ी ओकर नाम चितना नहीं हमरा भी। आई हो दा आ गई मुंह उठा के रमेश बुबाड़ी में बनी का बाबूजी? ना हो लोग के फेर में बनी। हमनी के अपना फेरा में रहला, लोग के फेरा में रहला से ना। ओ बका पानी है बाबूजी। हां आओ तनी खाना लेके। बताओ दादा रे दादा, हमरा घर में एकदम चिंते चिंते रहता। आ एगो बुढ़ऊ बड़न कि दिन भर खाली अजुराई रहतरन छोट पतोह में। हमरा के तो तनकी ध्याने नहीं कर देत कि बड़कियो पतोह के करे के बा, धरे के बा। हम लाता कि खुरा पे से आइल बानी। बाप रे बाप, ई टेंशन से तो हम मरिए जाए एक दिन। ए रमेश को तारा बारू बारू हो। आई हो दादा बैठ बैठ बैठ। कहतानी कि बैठल होई जा कुछ जानू अपन घर में का होता का ना। का भई? आई हे रुखिया के माई तारे से कहम तो तू तारा कपारे हांड के लगबू रोबू। हां हां बताओ मल गुजारी के पैसा मोर तार बुढ़वा गोडी देखनिया धीरज घर में दिया ना मल गुजारिया। हतना गोडी लेके अरेला हवन आ देखो ना ढाबा में पतोहिया रोक के छोटा की खूब गोड़ उड़ता बावती है फुसला के ले ली। समझ बुढ़वा के गोड़ दबावती है मैं मार ले ली। का ये दीदी का
कहता जहिया से बुढ़िया मुगल तहिया से बुढ़ावा के हथिया ले बिया। हाँ हाँ छोटा के तो दिमाग लगाओ, हाथ पर हाथ दो के बैठबो नु तो सब धान भी लगा दी। दिन भर देखम नु तो कभी गोड़ दबाई, कभी हाथ दबाई, कभी माथा लाज ना दबाई लगे, ना। हाँ रखल हमरा तो बिया। बुझा ले सब राज पात के लालची में बुढ़ऊ के हथिया ले बिया। ना तो हक बा कह के हम त को हां बिना लड़ले ना होई। तू जाके गोड़ दबावा, ऊ देखा ऊ गोड़ दबा के हट जती नु, जाके रो ए पापा जी होय बतिया हो बतिया, आ ए पापा जी होय चल चीज बुढ़िया जातिया हथिया ले बिया। हम का करी बोली, हम कहाँ जाइए? एकरा मारदा से कह के लहरा लगावा जैसे हम तारा के सिखावत नहीं, हमर सिखाल माना बुद्धि। सोही कहतारू ये एकरा मारदा कब ई सोही बुआ कहतारू। जी रार मेरा नु पापा जी के रखले बिया, रखतिया रखे के चाहतिया तो अपने उ बोली हन। सोही कहतारू ये ओ बोली। हमरा देखा देखा टोला में नु एही नाम से हम झगड़ा लगौनी कहानी, लेकिन हम निमने बतिया कहे। हाँ, बहिनी, बतावा सही कहत कि मान लो बा। हक हिंसा भइल आज हम आँख के पटर खोल दे। आँख हमरा लाइन पर यारे के पड़े। गोड़ दबाव जैसे ही हटत है नु हाँ। जाके कुछ मैंने जो मने बुझात वैसे बनी गोड़ दबा द, हाथ दबा द, तनी कपार दबा द, खाए के पूछ उ देतिया दाल भात बना के तू बड़ी करी बना के खियावो, उ देतिया अंडा उंडा बना के तो खसी के शिकार बनावो, आ उ छुछे तेल मलतिया तो तू लहसुन पका के मल, एकदम बुढ़ऊ खुश हो जिहन ओकरा के छो तारे के दे देखो कने अन चलावल बात ना बोली। ना, सही हमरा बात कहे के मतलब कि ससुर के धन त दुनो बेटा के होके के हाँ, चाहिए, सही लेकिन कहतानी। उ दुलमर बिया रखले बिया रखली पटाली पैसा के चलते। हाँ अच्छा ठीक बा, अब हमू सेवा में लागत हाँ। नहीं बुढ़ऊ के। हाँ यही से हम कहे नहीं हमरा कौन मतलब हम देखनी बुढ़ऊ ना। गोटी के पैसा के मंगबो कने के बाबूजी हमरो के दी 200 रुपया ना देलहन बताई बुढ़ऊ। जा तानी हमू मांगे बुढ़ऊ से कम के हमरो हमरा के नाम मत धरिया, हमरा ऐसे हमरा कहना के बनी दी। के मार हम जात नहीं अपना घर ये बतावे ये कौन ना ना रउआ हमरा के ना पेट में कहब। बात ना ये पहुंच ले बाबू बहिनी, हमरा तहरा के हम ना कहब। हम ना मतलब उ कहती हमरा से दे दी त हम ना जानते सब धन हथियावतिया हमरा बुढ़ऊ के। जा तानी हमू अपने सेवा करम बुढ़ऊ के, अपने हमरो के दीहन कुछ। बाबूजी ए बाबूजी का रमेश बो कौन दोइनी है? अरे अब के नहीं है हो सब देह में दर्द तो कहाँ सुतल बानी मुड़ी दर्द करे लागे बाबूजी। एगो रउआ कैसे ही देह थी हो गइल बा। अरे सब डांड दुखाता है, ठीक। गोड़ दुखाता, सुत। सब एकदम पोहजन के देह दुखाता है एकदम। अरे हमार बाबूजी बताई कहे लानू बताई तुम कब से इंतजार ताकत रही थी। अब अइहन बाबूजी, अब अइहन बाबूजी। अरे तुम कोबे सब दिन ताकत नहीं तो कोई लोकल है ना, वो तो छोटकी आई ही है। हाय भैया वो तो घर में सुतल भी है बाबूजी, अभी हम देख के आएंगे यहाँ। ओ बड़ी अब के तनी आराम देखा बुझाता। हाँ बाबूजी कब से हम रहुए में ताकत रहेंगे कब आई तो हम बाबूजी के अपन सेवा करब। हाँ बड़ी आराम देखा बुझाता। जी बाबूजी हइयो दवा हाँ। दी। आहा बाबूजी हाँ हो। का खाई? अरे जोन हमार बुढ़िया से सुख रहे जोन खोई नहीं तहरा बस के बा। काहे ना बाबूजी खाली कह के देखी ना, जवन कहन तवन हम ना खिएम तब नो खाली कह के देखी रहुआ। हम खाई काची बाबूजी? और रसगुल्ला स्पंज जोन मिलेला न गोला का हाँ तो ठीक बा बाबूजी, हम रहुआ के खियाइम शाम के, ठीक बा नो? ठीक बा। बाबूजी? बढ़िया राम बा। हाँ बोलो। कहलिए बाबूजी पेंसिलिया रह कहिया मिले? पेंसिनिया तो काल है मिली 2 तारीख हो। हाँ हो ठीक बा बाबूजी, लेन त हमरा के देम नो। हाँ हाँ बाबूजी हाँ। एगो बाबूजी रर गोड़ एथी दाब दे माथा। अरे बाप गोड़ तो दाबिए दे। हो लेकिन बड़ी आराम मिलता हो। हाँ बाबूजी हो आज बुझाइल तनी ऐसा के बाप रे बाप हम सुख में बानी। ठीक बा बाबूजी। बुढ़िया लाव के बुझाता कि बुढ़िया नई के बुढ़िया जी मुआ के बुढ़िया जिंदा बिया। ठीक बा बड़ी बाबूजी, आराम बा। ठीक बा। ठीक बा बाबूजी, जा बड़ी- तनी हम हाँ। कुछ बना के लिए बड़ी ठीक बा? आराम बा। हो जी। ठीक बा रउआ तब तक आराम करे, हाँ? बना के लेके आओ तनी हम।